नहीं खेला का बात बा। जब देखो तब नोटिस बल ना तो व्यस्त व्यस्त बतावता का करी समझे में नहीं खे आवत। उनका घरे चल जाई का बताव। कभी से एक सुबह ही के फोन करत हई और न त कहिए से फोन करते वो नहीं के फोन उठा गाँव में खेला के दे का हो। बात सुनो पहले हमार तो फोन काहे नहीं हमार उठाओ चाहे फोन काहे नहीं के तारा पे लागत हाँ। पहले बात के जवाब दो पहले नहीं आवता हमारा क्या उन्हें का कलिया चल वो आवत का बताओ तो नहीं आवो आवत तुम कहते छोड़ा हमारा के जी बतावा छोड़ तो पहले का बताओ ई बतावा का न फोन लागत तो मोबाइल का कइले बड़ा काहे खातिर न फोन मोबाइल का जरूरत बा हमारा मतलब हमार नंबर ब्लैक लिस्ट में डाल देल बल बिजी का जरूरत बा हमारा मोबाइल के का जरूरत बा हां भुला गइला काहे ना भुलाई तू भुला गेलू हम तो भुला दी तो कहती तोहरा से तू वादा कर भुला दी तोहरा से मिले आई थी तोहरा से फोन लगाई थी तोहरा से हम खोजती वो अब तू मिलल जुलल बंद कर ठीक ना काहे खातिर बंद करे काहे वादा मैं भुला गेलू कह तो तारा से बियाह करब क्रिया खइलू हो हैं अब दूसरा से बियाह कइलू तो दूसरा के फेर में रह जेकर से बियाह कइलू लोग करे फेर में रह हमारा फेर में मत कर। प्यार तोहरे से करना बियाह हमर जबरदस्ती वाला मोकरा के छोड़ भी सकता नहीं जबरदस्ती हम छोड़ देही काहे अपन माई बाबू के इज्जत बचा लेलू हमर जबरदस्ती छोड़बो तो इज्जत बनी हां हैं कैसे बनी कोनो बहाना का कम तू करब ना नहीं खे ना हो सकेला देखो जब तू दूसरा से हमरा से सिंदूर डरवा लहलू तब हमार ना हो सकेला तू जा हमरा से दूर मत भागा कहीं गोल ते नहीं ना हैं खाली बियाह न भइल बा हैं अबे गौना करे के बाकी तो लोग लाइक नहीं है ना हैं बेवफा तारा रे दुनिया में केहू नहीं खे देखो ठीक ना हम प्यार तोहरे से करना अब बियाह भी तोहरे से कर ठीक ना। अब तू का दू हाली बियाह करबो तू का कहत रहला कि रुक जा हम कहनी कि हमरे के लेके भागा तो तू कहत रुक जा कुछ नौकरी कर लेही कहां लेके जाइतन तारा के रखाओ कहां अब तो लागे वाला बा परीक्षा भी दे दे हमें हां तो हम तोहार इंतजार ना भइल बियाह करा हम बियाह तारा से ना हमर जबरदस्ती बियाह बोले तू ना जानला ना कि कैसे बियाह भइल बा कैसे हो कर आई धोखा से हमर बियाह भइल बा तो कल हमरा के आदमी लिया गलन कि चल हे जा हे काम बाटे कल हलू ना कैसे कल हलू ना मांग में सारा मर्जी से नहीं खे बियाह होई तारा ओ मांग में फिर सिंदूर हम डालब हां हम तलाक देखो सुनो तलाक बाद तू जे करा से बियाह कर लो ओकरे संग खुश रह। अब हमार खुशी के में टंग लगा कोशिश मत कर कइले बनी तोहरे से बियाह कर तोहरे संगे जिंदगी अब बियाह तू का करबो जब बियाह कइले लेल बल त लगा के नहीं घुमत हम बियाह के ना मानी ना अब हमारा चक्कर छोड़ ठीक ना हम बियाह के ना मानी ना काहे नहीं मानन हम सिंदूर करत लो करी ना सिंदूर करत लो प्यार तोहरे से करी ना तो बियाह तो तोहरे से करब हमारा से मत कर तू अपन रास्ता देखो। अच्छा देखा तनी कितना दिन भागत हल हमार तो बिना मर्जी के बियाह हो गइल बा लेकिन आज ना काल तो तोहर तो होइए के रह तू देखत रहिया जे ये कहनी कि हमरा के लेके भागा तो ये तो कहत रहला कि कुछ नौकरी कर ली कहाँ ले जाइम तो रखम तोहरा के तो आज भी हमरा के देखत तू ही लेके जीवा हमार डोली तोहरे घरे जाई ना तो हमार अर्थी जाइए घर से ठीक ना तू देखत रहिया।